साधना में लाइन में खड़े हवे ना, बिल्कुल मतलब मोर टाइप लागिस। महू ने देखो इच्छा जाना है। बिल्कुल, कोन ला देखा? अरे मोर मैडम ही ना जी, सेटिंग जी। अच्छा, जो महिला है, शादी हो चुकी है, लेकिन वो 11वीं 12वीं पढ़ रही है, ये दिखाया गया है, तो वो सही दिखाया गया है, ये गलत? वो तो बचपन सुरता आगे रहिस, इसने कांड करे ना जी, हम मन जी। क्या है कहानी में, सीख क्या है? क्या सीख है? प्यार मोहब्बत का सीख है बस। वो गाना में तो छाती छाती ले पाए कर गाना में एकदम बेहतरीन गाना बनाए सुनील सोनी जी, एकदम मस्त कैसे। पिक्चर है, लेकिन अभी नहीं बता सकता, बाद में बताऊंगा। और अपन अमलेश भाई? अमलेश भाई की एक्टिंग है तो बवाल करथे। सतीश जैन बर का कहना चाहते हैं? सतीश जैन इसने अउ बिल्कुल छत्तीसगढ़ी मूवी इसने बनाए करा एकदम, जिसने हम हिंदी मूवी सपोर्ट करथन, छत्तीसगढ़ के इंसान हन, छत्तीसगढ़ की मूवी बिल्कुल सपोर्ट करबो। नमस्कार, आज फिल्म के आठवां दिन है, मतलब आज फिल्म ला पूरा होए 8 दिन हो गए हैं। हाँ, मैं बात करत हूँ ले शुरू हो गे मया के कहानी फिल्म के, और आज आठवां दिन है और थिएटर मतलब 12 बजे के जो शो है, 12 से 3 बजे के जो शो है, वो हाउसफुल चलत है अपन कोरबा निहारिका टॉकीज में। वो आप मन देख सकते हो कि पूरा गाड़ी भी ये फुल चलत है, आप मन देख सकते हो गाड़ी भी, भीड़ भाड़ भी एकदम से फुल है। ये साइड भी आप मन देख सकते हो। और अभी थिएटर जस्ट खत्म होने वाला है। ये देखो, पब्लिक निकलने वाला है, ओमन से हमन बाइट लेबो, पिक्चर के बारे में पूछबो। और पब्लिक अब निकलना स्टार्ट ही हो चुके हैं, ओमन से कुछ जान पहचान करबो, मतलब फिल्म के बारे में पूछताछ करबो कि कैसे लगे फिल्म। और चलो हम सीधा पब्लिक से पूछते हैं। सर, फिल्म कैसे लगी? ठीक से कैसे, तत्पर ये बताइए, मतलब फिल्म में ऐसा क्या सीख है, क्या ऐसा कहानी है जिसके बारे में आप हमें बता सकते हैं? सर, फिल्म के बारे में कुछ बता सकते हैं आप? सर, फिल्म के बारे में कुछ बता सकते हैं आप? कैसा लगा फिल्म? जबरदस्त पिक्चर है, लेकिन अभी नहीं बता सकता, बाद में बताऊंगा। कोई बात नहीं। अच्छा, मैम, फिल्म के बारे में कुछ बता सकते हैं क्या? कैसा लगा फिल्म? बहुत अच्छा लगा। कहानी कैसी? कहानी सुपर। किस बेस पे? पारिवारिक बेस पे है और ऐसी मतलब प्रेम के प्रति मतलब अच्छा है। चलिए ठीक है। Thank you. Film के बारे में बता सकते हैं? अच्छा, क्या है कहानी में, सीख क्या है? क्या सीख है? प्यार मोहब्बत का सीख है बस। वो सीख नहीं है मेरे ख्याल से। सीख है, वही सीख है। वही सीख है। चलिए ठीक है, प्यार मोहब्बत का सीख है। अच्छा सर, कुछ बता सकते हैं फिल्म कैसा लगा आपको? बहुत अच्छा लगा। अच्छा, ऐसा क्या है देखने लायक क्या फिल्म है? प्यार कैसे किया जाता है? प्यार कैसे किया जाता है, मतलब स्कूल लाइफ में ज्वाइन करो। हाँ, स्टूडेंट के लिए तो सबसे बेस्ट है। नहीं, स्कूल पढ़ने के लिए जाते हैं, प्यार मोहब्बत करने के लिए जाते हैं? नहीं, स्कूल पढ़ने के जाते हैं, पर उसके साथ साथ में तो अट्रैक्शन, अट्रैक्शन, अट्रैक्शन हो जाता है, ऐसा कुछ है क्या? हाँ। अच्छा, इसमें एक है कि एक प्रेग्नेंट लेडी, मतलब जो महिला है, शादी हो चुकी है, लेकिन वो 11वीं 12वीं पढ़ रही है, ये दिखाया गया है, तो वो सही दिखाया गया है, ये गलत? नहीं, वो तो सही दिखाया गया है, क्योंकि 11वीं 12वीं पढ़ रहा है जी, लेकिन ये दोनों में संपर्क होने के बाद वो भी तो ओवरटेक कर गया ना, वो भी तो क्रॉस कर गया ना, 11वीं पास कर दिया ना। मतलब वो सही है। चलिए ठीक है, इनके कहने के मुताबिक सही है। अच्छा दी, कैसा लगा फिल्म? बहुत अच्छे से। चलिए, तो देख सकते हैं पब्लिक को, और ये सारे पब्लिक हैं और ये सभी के सभी फिल्म देख कर आ रहे हैं और सभी का कहना है कि अच्छा लगा। कुछ लोग बोल रहे हैं कि ठीक है, और क्या बोलें, हाउसफुल था, 12 बजे का शो हाउसफुल था। ये सर आ रहे हैं कुछ। अच्छा सर, आप बता सकते हैं, अभी फिल्म देखी क्या आप? जी बिल्कुल देखे। कैसा लगा फिल्म? पूरा छत्तीसगढ़ी में थोड़ा अच्छा लगा। जैसे आप मन बताना चाहो। ना भैया, भैया गाना में तो छाती छाती ले पाए कर गाना में एकदम बेहतरीन गाना बनाए सुनील सोनी जी, एकदम मस्त कैसे। और हमारा अमलेश भैया जी के तो ओकर बात ही बिल्कुल निराला है। गोठ बात करे ना तो बिल्कुल मतलब फिल्म बनिस हे ते गाँव के हम जैसे स्कूल में होते ना, वो तो बचपन सुरता आगे रहिस, इसने कांड करे ना जी हम मन जी। अच्छा, कैसे कांड करे हो इसने, मतलब भगा के मतलब ना, वो जो प्रार्थना में लाइन में खड़े हुए ना, बिल्कुल मतलब मोर टाइप लागिस, महू ने देखो इच्छा जाना है। बिल्कुल, कोन ला देखा? अरे मोर मैडम ही ना जी, सेटिंग जी। अच्छा, शादी होके निकल लेंगे का? नहीं होइसे, नहीं होइसे अभी, यही चलते छे। वो लाना चाहते हैं जी, लेकिन का करिए, मतलब ना, वो तो घर पाबंदी हो, घर से नहीं ला पाए बाकी ना। मतलब लइहा, आने वाला समय। आने वाले समय जरूर लाबो ओला। और फिल्म जोरदार भाई, झकास है, देखा आप मन एंजॉय करा फिल्म के, एकदम दिल खुश हो गए। गाना मन अतकी बढ़िया है ना, पूरे छाती छाती कोन्हा कोन्हा पाद लगे सब। अच्छा, तो आप मन गाना तो सुने आ रहे हो या पिक्चर ला देखे आ रहे हो? फिल्म लोग देखे हैं जी, एक नंबर है कहानी। अच्छा, दिल खुश हो गया। ओमा एल्सा घोष है, एल्सा घोष के जो एक्टिंग है। एक्टिंग है, कैसे लगी? एकदम बिल्कुल। और अपन अमलेश भाई? अमलेश भाई की एक्टिंग है तो बवाल करथे। सतीश जैन बर का कहना चाहते हैं? सतीश जैन इसने अउ बिल्कुल छत्तीसगढ़ी मूवी इसने बनाए करा एकदम, जिसने हम हिंदी मूवी सपोर्ट करथन, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ के इंसान हन, छत्तीसगढ़ की मूवी बिल्कुल सपोर्ट करबो, ऐसे मया दुलार बनाए रखबो। और आप मन के भी ऐसे ऐसे अभी जो पब्लिक यूट्यूब में देखत हे, सोशल मीडिया में का है, कुछ लोगन मन है वीडियो ला डाल देवत है, है ना, फुटेज टाकीज से उठा के वीडियो ला डाल देवत है, तो वहाँ से देख देख के आवत है और कुछ आ नहीं पावत है, तो ओमन के लिए का बोलना चाहिए? ओमन के लिए बोलना चाहता हूँ कि ऐसे मतलब छोटे छोटे स्क्रीन वीडियो बना सकत है, लेकिन काबर के पब्लिक देखी, ओकर बाद यही। तो वही मन से मैं तो स्टेटस देखे दोस्त यार मन के, ओकरे मोटिव मतलब ऐसे का, ऐसे ऐसे गाना है, ऐसे करके, तो ओकर लिए आगे मैं, और ऐसे मतलब देखी तभी आई। और डालना चाहिए छोटे छोटे, लेकिन ज़्यादा एंजॉय तो थिएटर में ही मजा ही भैया। ओकर लिए थिएटर में आके देखा, एंजॉय करा, छत्तीसगढ़ी मूवी बहुत बढ़िया है। अच्छा, आप मन के नाम क्या है? मेरा नाम है सूरज सिदार। कहाँ से हो आप? मैं रजगांव में। रजगांव से ना? रहने का रजगांव, मैं रायगढ़ के हूँ, लेकिन मैं यहाँ रहता था। यहाँ। चलो, बधाई है आप मन के गर्लफ्रेंड स्कूल लाइफ वाले लेके यहाँ है ना? धन्यवाद, धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा सर, आप मन फिल्म देखा होगा? मैम, आप फिल्म देखी, कैसा लगा फिल्म? चलो, बोलिए। मस्त लगा, अच्छा। मस्त लगा। अच्छा, क्या मजा आया फिल्म में, क्या देखी आप? क्या देखी, अब नया कहानी है, अब नया चेहरा है, तो थोड़ा सा अच्छा लगा। कहाँ से हो आप? मैं यहीं बालको। यहीं बालको कोरबा से। जी। तो संगवारी हो, आप मन देखत रहो, ये वो दर्शक रहिन हे जेन मन 12 से 3 बजे वाला शो ला कोरबा निहारिका टाकीज से देख के निकले हैं और एमन का कहना चाहते हैं, का कहते हैं, वो चीज ला आपो मन देख चुके हैं। और अभी यही वीडियो ला देख के आने वाला पब्लिक भी जो है ना, वो भी देखे बर आही। और अभी तमाम जो, कहा जाए, जो नहीं देखे हैं, ओमन से भी एक बार आग्रह है कि ओमन भी आके देखें और छत्तीसगढ़ी फिल्म ला ऐसे ही मया दुलार दें, चाहे वो ककरो भी फिल्म हो, कोई भी हीरो हो, कोई भी एक्टर हो, डायरेक्टर हो, कोई भी सिंगर हो, कोई भी प्रोड्यूसर हो, काबर कि आप मन यहाँ टॉकीज में तब जाके अगला जो अपन छत्तीसगढ़िया कलाकार मन हे, ओमन ला सपोर्ट मिलही, फिल्म प्रेमी हो, ओमन ला सपोर्ट मिलही। और सबो बर जय जोहार, नमस्कार।